पराक्रमी मगध चैनल के माध्यम से ऐसे मगध के एक हवेली से दर्शन करवाते हैं, रूबरू करवाते हैं, जो 1942 में महबूब आलम का एक किला यानी महबूब आलम मंजिल के नाम से जाना जाता था, से पलायन होना पड़ा महबूब आलम को और अपनी जायदाद को छोड़कर भागना पड़ा। आज देख रहे हवेली उन्हीं के नाम से है, लेकिन यहाँ उनका न पूर्वज है। और ऐसे कई इतिहासकार बोलते हैं कि जब बंटवारा हुआ तो इन्होंने पाकिस्तान चले गए, लेकिन अभी उसका कोई साक्ष्य प्रमाण मिलता नहीं, इनका कोई अभी पूर्वजों है नहीं। जे इतिहास पन्ना के पीछे है, पन्ना पर रहे। आज वही इतिहास के दौर में हमने आ गई है महबूब आलम के किला में। अभी जो है ऊपर लिखल है, साफ तौर पे लिखल है सनी भाई 1914, यानी किला 112 साल के हो चुकल। हम आपको बताते हैं। हाँ, हाँ। जिसके इसका जो स्ट्रक्चर है, नकाशी नकाशी, आओ पास लाइए ना। एकर- सुनिए ना, एक चीज है इसमें कमल का फूल जैसा है। हाँ, वो या कोई ना नकाशी कोई जे है, उसके पहले भी हिंदू राजा का होगा। हाथी भी चढ़ सकता है, इतना चौड़ा है, इतना- घोड़ा तोड़ा चढ़ सकता है। इतना मने स्लॉपिंग है, एकर चढ़े में कोई भारे ना पड़ी थे एकरा पर। तो ये तो लगता है कि नया तरीका से रिमॉडलिंग है। इसमें बिना सहतीर के और एक तरह से ढलैया किया हुआ फ्लोर, जो आज इतना टेक्नोलॉजी हो गया उसके बाद भी कितना एक तरह से सीन बड़ी अच्छा आ रहा है। ये जो- उस पे बैठ के कुछ बताइए। ये जो छः एक तरह से ये दीवार है और देखिए उसका कुआं, ये लगता है ना उस समय के रसोई घर था, हो सकता किचन है था उस काहे समय कि के। देखिए दो गो इसमें जो है सो छेद छोड़ा हुआ है धुआं छेद निकलने छोड़ा के हुआ लिए। धुआं हुआ निकालने के लिए। और नीचे से इसको दिखाएंगे हम लोग, और अभी तो इधर छत से दिखाना संभव नहीं है सनी भाई। और इधर थोड़ा आ सकते हैं। हाँ, आने के लिए तो जा सकते हैं, लेकिन सनी भाई अरे कोई दिक्कत ना है का गिरेंगे खतरा है। कुछ। ए, कोई खतरा नहीं है। नीचे आइए से इधर। चलिए। आइए इधर हम दिखाते हैं, खतरे न मोल लेते हैं हम लोग। कैसे टूट जाता है सब। ये तो लगता है ढलैया है जी। देखिए कितना स्थिति इधर। चीज वहाँ था वही चीज यहाँ भी है। हाँ, यहाँ पर है। यहाँ ये देखिए, ये यहाँ पर है। ये एक तरह से इधर भी होगा और रसोई, और यहाँ पर कुआं है। हाँ, पानी उनी के लिए, खाना उना के लिए, पकवान के लिए सब व्यवस्था है। इसमें अंदर से जाने का रास्ता होगा। हाँ, देखते हैं अभी। देखिए इतना इतना ही तो ओरिजिनल लोहा है पहले का। हाँ, जैसे देखिए कार्बन की इसमें मात्रा इतना ज़्यादा है कि अभी तक ला जंग नहीं लगा है, जैसे माइक रेलवे चल रहा है पटरी खाली। होता है। हम लोग के चलने में डर भी लग रहा है कि कभी टूट ना जाए। हाँ, अब कितना डेंजर है। ये भी अंगना पूरा है। हाँ, ये छोटी सी अंगना है उसका, ये लगता है खाना उना के लिए। पे वीडियो में देखे। हाँ, बड़ी अंगना हुआ पर था। ये देखिए ये पूरा एकदम मतलब एक तरह से जीर्ण तीर्ण अवस्था में हो गया है। 3 बार बारिश आएगा या बरसात। ये लगता है हाल फिलहाल में गिरा है इन लोग इस बार। नहीं सनी भाई, अच्छा इस सनी भाई एक चीज और देखिए, देखल जाए ये पूरा देखिए दीवार छोड़ी थे, अब ये आज नकल ढहत, काफी टाइम हो गया है ना। हाँ। आज नकली ढहत, कूदिया मत ज्यादा। और जहाँ जहाँ जो है बिहार सरकार इधर मुस्लिम का भी है। आवत है देहात में सनी भाई, 100 साल सड़ा, 100 साल खड़ा, 100 साल पड़ा, तब जाके जौ भर सड़ा। ये वही सकुआ सकुआ के है। निशानी है। अनाज रखने वाला था, इसमें ऊपर से अनाज रखता था, नीचे से निकालने वाला था। अच्छा, ये निकाले वाला है, ऊपर से रखे हाँ, वाला है। रखे वाला। एकर एकर आउ का नहीं से निकालने जगह। वाला कि देखिए कैसे कितना बड़ा है, हाँ, होल है। ये है निकालने वाला कोठी के। एकरा में और अंदर देखिए हेले के ये- जगह नहीं है। ये पुराना जमाना के कोठी। देखिए ये डालने वाला है इसमें। हाँ, अच्छा, एकरा से लोग डालन। अच्छा, दूगो है सनी भाई, दूगो है। 4 गो है। एक, दो, तीन। दो, तीन, चार। 4 गो है। 4 चार कोठी डालने है। वाला है। अच्छा, ये 4 गो कोठी है, चारों तक बताबी वो सुरक्षित है। वो अभी तक ला सुरक्षित है। पानी गिरने वाला खपड़ा का गोल देख रहे हैं, पाइप टाइप लगा हुआ है उसमें। फिर जाती है जो कला एवं संस्कृति मंत्री जो बने हैं वो हाँ, प्रमोद जी, प्रमोद चंद्रवंशी जी। हैं। तो उनसे भी आग्रह करते हैं कि आप जहानाबाद के ही हैं तो जरा जो जो धरोहर है यहाँ पर, जो संस्कृति है जो सहेजे हुई है, उसको संरक्षित कीजिए, बचाइए। और बचाइए और उस पर कुछ ना कुछ काम कीजिए और फंडिंग कीजिए, जिससे गांव का भी नाम रोशन हो। आपको पराक्रमी मगध चैनल के माध्यम से ऐसे मगध के एक हवेली से दर्शन करवाते हैं, रूबरू करवाते हैं, जो 1942 में महबूब आलम का एक किला यानी महबूब आलम मंजिल के नाम से जाना जाता था, जो 1942 में जब नोआखाली का दंगा हुआ था और चटगांव जो अभी बांग्लादेश में पड़ता है, एक तरह से कहे जिन्ना के द्वारा हिंदुओं पर कहर और उन मस्जिदों से एक फरियाद निकला था कि हिंदुओं काफिरों को हत्या करो और यहाँ से भगाने का प्रयास करो। यानी हिंदू मुसलमान राइट हुआ था उस समय। 1942 की घटना है नोआखली में। उसी दौरान उसका प्रतिक्रिया देने के लिए, कहें हिंदू को बचाने के लिए, बहन बेटियों की रक्षा के लिए यहाँ से दो व्यक्ति खड़ा हुए, एक मथुरा सिंह हिंदुओं को रक्षक के रूप में और एक लोहगढ़ महंत। उन्होंने इस क्षेत्र में मुसलमानों को उसके प्रतिक्रिया में यहाँ से अपना तलवार उठाए और यहाँ से मारने का प्रयास किया, तो जाके जिन्ना को नींद टूटा, नोआखली का दंगा समाप्त हो जाती है और गांधी जी 7 दिनों के लिए जहानाबाद आते हैं इस क्षेत्र में। और उसी दौरान यहाँ से पलायन होना पड़ा महबूब आलम को और अपनी जायदाद को छोड़कर भागना पड़ा। आज देख रहे हवेली उन्हीं के नाम से है, लेकिन यहाँ उनका न पूर्वज है। और ऐसे कई इतिहासकार बोलते हैं कि जब बंटवारा हुआ तो इन्होंने पाकिस्तान चले गए, लेकिन अभी उसका कोई साक्ष्य प्रमाण मिलता नहीं, इनका कोई अभी पूर्वजों है नहीं। तो इसके लिए हम लोग आए हैं इस महबूब मंजिल में घूमने के लिए, जो तितर बितर हो गया। पहले इसमें सुरक्षा के दृष्टिकोण से कहें बिहार सरकार प्रशासन की व्यवस्था की हुई थी, लेकिन अब हटा ली है। जैसन कि सनी भाई बतैलन अपने लोग के पराक्रमी मगध से हमनी अपने लोग के वो इतिहास दिखावे के कोशिश करही जे इतिहास पन्ना के पीछे है, पन्ना पर रहे। आज वही इतिहास के दौर में हमने आ गई है महबूब आलम के किला में। ये किला काको प्रखंड के पिंजौरा गांव में अवस्थित है। और ये किला अपने देख सकही कि का स्थिति है, अभी वीडियो के माध्यम से हम दिखाए, जहाँ बिहार सरकार कला एवं सांस्कृतिक विभाग से पांडुलिपि और पौराणिक चीज़ के सहेजे के कोशिश करी थे, वहीं ये एक इतिहास है जो इतिहास मिटे के तौर पर है। बीच में कुछ दिन ला यहाँ जैसन सनी भाई बतैलन कि यहाँ सिपाही लोग तैनात हलन, रक्षक लोग तैनात हलन, लेकिन उनका भी हटा लेवल गेल है। यानी कि एकर कोई महत्व बिहार सरकार के नज़र में न रह गेल। एक और इधर भी देखा दी, देखी जे हमने पढ़ा ही तो एक चीज़ मिला है सनी भाई, जब हमने अभी गूगल करी थली तो महबूब आलम के किला एगो सिद्दीकी आलम, हाँ, सिद्दीकी मंजिल, सिद्दीकी मंजिल। ई देखिए अपने ऊपर से टूट गेल है सब नाम जो लिखल हल उस सिद्दीकी मंजिल ई है। ये भी यानी यहाँ दो तीन किला हल। अच्छा, एक चीज हम आपको बताते हैं, हाँ। जिसके इसका जो स्ट्रक्चर है, नकाशी, नकाशी, आओ पास लाइए ना। एकर- देखिए, सुनिए ना, एक चीज है इसमें कमल का फूल जैसा है, हाँ उ या कोई ना नकाशी कोई जे है- उसके पहले भी हिंदू राजा का होगा। ई नकाशी जे है, देखी नकाशी जे है, देखी अभी वहाँ पे देखिए आप ऊ वाला जड़ा नकाशी अपने देखा भी सामने देखिए एकदम कमल के फूल वाला नकाशी है। ये जो छोटा सा नकाशी है अपने के। आज देखी आज के जो मकान बनी थे, ढलैया जब हुई थे, तो सनी भाई जरा सा हम चाहब के ऊपर अपने देखा भी, आज के जो ढलैया हुई थे वो ढलैया 10 से 20 साल, बहुत बहुत 10 से 20 साल ओके बाद वो टूट के गिरना शुरू हो जाए। यहाँ पर देखिए कुछ देखिए, भाई यहाँ लोग पर भी हमारा लिखल है बैठल है। बिहार सेफ रहते थे, उन्हीं के ये नाम से बोर्ड लगा हुआ है। कुछ यहाँ पे ग्रामीण लोग, ग्रामीण युवा भाई लोग बैठल है। इसका कोई प्रमाण है कि यहाँ किसका परिवार रहते हैं कि न रहते हैं? हमारा मालूम नहीं। देखिए पूरा जे है जीर्ण शीर्ण अवस्था में आ गए है, जहाँ बिहार सरकार सहेजे के कोशिश कर। देखिए कितना वर्ड में लिखा है, कौन कौन लेटर लिखा हुआ है। अरे एक चीज ही दिखावल जाए जरा हमरा, जूम करके दिखाइए। हाँ एकरा जरा सा नज़दीक से दिखावे के कोशिश करी। देखी पी पी एम आई म एम ए ज़्यादा है, महबूब लिखल है मेन, महबूबे के है, अंग्रेजी में लिखा हुआ। महबूब एम ए हो गया। देखिए और ऊपर उर्दू में फिर लिखा ना है ना निकासी देखिए के। महबूब आलम, ए से आलम हो गया, देखिए वहाँ ए है। हाँ हाँ। और इसमें जो है और चीज है सनी भाई, एक चीज देखिए ना, इतना पुराना वो लोहा है कि नकाशी किया हुआ है। नकाशी हुए, नकाशी है। ऊपर दिखा दी जरा, देखी उर्दू में भी लिखल है। अब उर्दू चूंकि हमने न पढ़ ली है, हमने के न पता है, उर्दू में का लिखल है, लेकिन अभी अंदर हम किला के अंदर हेली थी। देखी एक किला के एक भाग से हेल के दूसरा भाग में हम नहीं हेली थी। अभी यहाँ देखी सनी भाई, एकर अपने एक चीज देखी तो भी एगो देखिए इसमें आंगन है। ई कमरा के मकान बनबही, इतना में तो हमनी के मकाने न रहे। आ इतना बड़ा ई आंगन हल, एकरा सहेजे के जरूरत है। जिला प्रशासन और कला संस्कृति विभाग से हम कहब कि भाई एकरा सहेजल जाए। सारा छत जीर्ण शीर्ण अवस्था में सब मकान हो गए है। आज अभी भी इसका जो प्लस्तर है देख रहे हैं। आज तक एगो चीज देखी, नया जो प्लास्टर आज के समय में जो हुई थे वो प्लास्टर तुरंत झर जाई थे, लेकिन एकर प्लास्टर देखिए 100 साल 112 साल एकर एगो होई थे। चीज देखिए बरामदा में, इसको आइए तो इधर चढ़ा दिखाइए तो देखिए आज भी सखुआ का ये सहतीर दिया हुआ टोटल है। सखुआ है, सहतीर और बरोगा दोनों सखुआ है, प्योर सखुआ से पाटल हल। देखिए लेकिन ये इधर जीर्ण देखिए। अवस्था में हो गया है। ये दरार आ गए अभी हैं। सनी भाई ऐसा स्थिति है, देखिए ये सब गिर गेल है, हाँ ये सब पाटल हल लेकिन गिर गेल है। गिर इधर- काहे गेल? इधर एकर थोड़ा पीछे एगो दिखाइए तो। जहाँ तक हमरा कारण नजर पड़ी थे सनी भाई, जे स्थिति बनल वो स्थिति में लोग इस सखुआ चूंकि बहुत महंगा लकड़ी है तो इसको कबारने का सब प्रयास किए। देखिए लगता है इधर भी जाने का रास्ता, लेकिन जंगल है ना। देखिए सीढ़ी चूंकि है, सीढ़ी है, रख रखाव न होल, लोग ना रह पैलन तो वो तो होने है ना। जहाँ लोग देखी धाप जे बनब है बीच में हमनी 1-1 फीट के धाप रहल 9-9 इंच के, आज जहाँ लोग 4 इंची के धाप बनब है, ये देखी जैसा 4 लग इंच के धाप है। ये लग रहा है ना कि इस पर हाथी भी चढ़ सकता है, इतना चौड़ा है, इतना- घोड़ा तोड़ा चढ़ सकता है। इतना मने स्लोपिंग है, एकर चढ़े में कोई भारे ना पड़ी थे एकरा पर। तो ये तो लगता है कि नया तरीका से रिमॉडलिंग है, नया लगा हुआ। देख बताइए ये जो छे एक तरह से ये दीवार है और देखिए उसका कुआं, ये लगता है ना उस समय के रसोई घर था, हो सकता किचन है था उस काहे समय कि के। देखिए दो गो इसमें जो है सो छेद छोड़ा हुआ है धुआं छेद निकलने छोड़ा के हुआ लिए। धुआं हुआ निकालने के लिए। और नीचे से इसको दिखाएंगे हम लोग, और तो इधर छत से दिखाना संभव नहीं है सनी भाई। और इधर थोड़ा आ सकते हैं। हाँ जाइए। आने के लिए तो जा सकते हैं, लेकिन सनी भाई अरे कोई दिक्कत ना है का, गिरेंगे खतरा है। कुछ। कोई खतरा नहीं है। नीचे आइए से इधर। चलिए, आइए इधर हम दिखाते हैं, खतरे न मोल लेते हैं हम लोग। कैसे टूट जाता है सब। ये तो लगता है ढलैया है जी। देखिए कितना स्थिति इधर। देखिए सनी भाई जो चीज वहाँ था वही चीज यहाँ भी है। हाँ यहाँ पर है, यहाँ ये देखिए ये यहाँ पर है, ये एक तरह से इधर भी होगा और रसोई, और यहाँ पर कुआं है। हाँ पानी उनी के लिए, खाना उना के लिए, पकवान के लिए सब व्यवस्था है। इसमें अंदर से जाने का रास्ता होगा। हाँ देखते हैं अभी। देखिए इतना इतना ही तो ओरिजिनल लोहा है पहले का। हाँ जैसे देखिए कार्बन की इसमें मात्रा इतना ज़्यादा है कि अभी तक ला जंग नहीं लगा है, जैसे माइक रेलवे चल रहा है पटरी खाली। होता है। हम लोग के चलने में डर भी लग रहा है कि कभी टूट ना जाए। हाँ अब कितना डेंजर है। ये भी अंगना पूरा हाँ ये छोटी सी अंगना है उसका, ये लगता है खाना उना के लिए। पे वीडियो में देखे। हाँ बड़ी अंगना हुआ पर था। यही है फर्स्ट नंबर 1। पहला किता यही है। हाँ पहला हवेली। अच्छा पहला हवेली यही है, फर्स्ट का यही है, दूसरा में इधर है, दूसरा में उधर है। स्नान घर था यहाँ का, अच्छा बाथरूम है। हाँ वाशरूम था इसे। देखिए उधर बना हुआ है लैट्रिन। हाँ दिखाइए इसको। देखिए ये बाथरूम था, ये पुराना उस जमाने समय का के। ये लोग बाथरूम। अभी देखिए जैसा कि अभी सनी भाई, अरे कोई डेंजर नहीं, कोई दिक्कत। जैसन कि अभी भाई जी बताबी थलन कि 7-7 गो यहाँ है हवेली, तो हमनी 1 2 3 4 ये पांचवा हवेली 7 अंगना है यहाँ, पांचवा हवेली 7 अंगना है यहाँ पे। देखिए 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 सनी भाई ये एगो हल, एक इधर अंगना है इधर देखिए भी अंगना हम लोग इधर अभी नहीं आए हैं। अच्छा ये भी है। अभी नीचे से उधर भी हम लोग आएंगे, अभी ऊपर ऊपर घुमा देते हैं आप लोग। हाँ हाँ नीचे से हम लोग पहुंचेंगे वहाँ। ये क्या है? ये ये हम अंगने हैं। रूम है, रूम है, आज थोड़ा हुआ है। लेकिन देखिए ना ना छोड़ा ना है तो ढह गया है पूरा। जैसे इलाका है डेंजर जोन में ज्यादा मत जाइए, देखिए ये ढहा मत जाइए, मत जाइए ज्यादा ये पर मत जाइए। देखिए ये पूरा एकदम मतलब एक तरह से जीर्ण तीर्ण अवस्था में हो गया है। 3 बार बारिश आएगा या बरसात। ये लगता है हाल फिलहाल में गिरा है इन लोग इस बार। नहीं सनी भाई, अच्छा सनी भाई एक चीज और देखिए, देखल जाए ये पूरा देखिए दीवार छोड़ी थे, अब ये आज नकल ढहत, टाइम हो गया ना। हाँ। आज नकल ही ढहत, कुदिया मत ज्यादा। और जहाँ जहाँ जो है बिहार सरकार, इधर मुस्लिम का जहाँ बिहार सरकार जो है, और देखिए ना अच्छा। उस समय नाली निकलने के लिए कितना अच्छा अच्छा व्यवस्था था। देखिए देखिए कितना मेहनत से बनाया गया है किला को, कितना प्यार से बनाया गया है। देखिए इधर किला अच्छा के भाग। ये किला के बाउंड्री हो गल, सब गांव में मिल के है, देख लीजिए। अच्छा ये पूरा गांव हो गया। हाँ ये गांव ये पूरा किला के बाउंड्री हो गल। हाँ ये लास्ट बाउंड्री कितना मोटा है देखिए, और कितना हाइट है इसका। हाइट मैंने लोग चढ़ ना पावे, आतंक कोई अगर आक्रमणकारी आक्रमण आवे, करे तो चढ़ ना अंदर पावे। घुस ना पावे, भेद ना पाए। बताइए। अब देखिए एक चीज और तो चल जाए सनी भाई, चीनी देखिए हल्का मीठा लगता है। मीठा लगेगा ना, दाल में लग रहा है। चीनी है, चीनी है इसमें ना। जैसे एक चीज है सनी भाई कि हमने आज जहाँ वैज्ञानिक युग में कहे ही कि मकान एक से एक बनावी थे वैज्ञानिक। अच्छा अच्छा, इस साइड से अभी सनी भाई, भाई जी हमने के लिए चली था। भूत वाला शूटिंग भी हुआ था एक बार। अभी एकरा में कभी कभी फिल्म के शूटिंग भी हुई थे, पूरा सूख चुकल है। अच्छा एक चीज़ और देखल जाए सनी भाई, सनी भाई एक बढ़िया चीज़ देखावा तू, ई देखी हर जगह ही है, कोठी है अनाज रखने वाला। अनाज रखने वाला। ये कोठी हल। अरे देखिए ये जो है ना अनाज रखने वाला था, इसमें ऊपर से अनाज रखता था, नीचे से निकालने वाला था। अच्छा ये निकाले वाला है, ऊपर से रखे वाला है, रखे वाला। एकर एकर आउ का नहीं से जगह देखिए कैसे कितना बड़ा है। हाँ होल है। ये है निकालने वाला कोठी के, एकरा में और अंदर हेले के देखिए जगह नहीं है। ये पुराना जमाना के कोठी, देखिए ये डालने वाला है इसमें। हाँ अच्छा एकरा से लोग डालन। अच्छा दूगो है सनी भाई, दूगो है, चार गो है, एक, दो, तीन। दो, तीन, चार, चार गो है। चार कोठी डालने है। वाला है। अच्छा ये चार गो कोठी है, चारों अलग अलग डिवाइड कल है। आ ओकरे ई जे है से अथी है। देखिए ना कितना बड़ा बड़ा, अब के ईटा इतना बड़ा बड़ा नहीं आता। ये जो ईटा है ना जो उपयोग हुआ है, ये ईटा गदहिया ईटा है, गदहिया ईटा है। ये तो गदहिया ईटा है। यही नालंदा विश्वविद्यालय में इसी से निर्माण हुआ था गदहिया ईटा। देखिए अरे पूरा जितना गदहिया है, देखिए चूना गारा अभी भी दले है। ये उस समय टेकारी महाराज जो थे उस समय सुंदर सिंह उसी के अच्छा, दौरान इस एक चीज किला और का देखिए, निर्माण हुआ एक था। चीज और। ये कोई लग रहा है कि दरखा देवी- टाइप के? हाँ देवी देवता के। निकाला पूजा वूजा करने के लिए। हाँ हाँ और वही ना कहे जैसन कि पहले सनी भाई हिंदू- एकरा में पढ़ने वाला हवेली हैं? नमाज पढ़ने नहीं तो अगर पहले ये हिंदू के हली था, उसके बाद नहीं मुगल काल में इसको अच्छा, एक प्लेट चीज और- चेंज कर दिया है। एक चीज और सनी भाई, ओकर सनी भाई पहले एक चीज और बाहर ना देखे कमल है, ये है इस वन चीज है ना अब इसमें। सनी भाई उधर से आप आइए। और देखिए ना उस समय गिट्टी का प्रयोग नहीं होता, तो झामा ईटा को कूट के झामा ईटा के चूर के डालल चूर के जाहल डाल। आ गारा चूना पर सब ये होवल। हवेली है। अच्छा दूसरा हवेली हो गया, माने पूर्वी हवेली हो गया। आ ये लग रहा है ना कि कोई आदमी आता उता होगा तो उसके भाषण तासन की मंच टाइप है। वो आगे अपना ये पूरा किचन है। हाँ ये राजा महाराजा यहाँ बैठते होंगे। महू आलम और महबूब आलम, मैंने दो दो अलग- भाई हलन। ई अच्छा ये जो चबूतरा है ये लगा है यहाँ पर जनता दरबार। देखिए रे, 1 2 3 3 दरवाजा है, तीनों के नक्काशी एकदम नक्काशी कितना सुंदर है। और देखिए ना उस समय एक तरह से खपड़ा का अथी बना हुआ बनल रहल पहले पानी- खपड़ा के पानी गिरने के पानी लिए। गिरेला वो आज भी तो प्लास्टिक के भी लगाता है तो नहीं चल पाता। हाँ लेकिन आज अभी तक बताबी वो सुरक्षित है, वो अभी तक ला सुरक्षित है। पानी गिरने वाला खपड़ा का गोल देख रहे हैं, पाइप टाइप लगा हुआ है उसमें। आप लोग को बहुत धन्यवाद कि आप लोग कोऑपरेट किए, इसलिए गांव को हम सबसे ज़्यादा धन्यवाद देते हैं कि ग्रामीण बहुत अच्छे हैं। आइए आप लोग भी घूमने के लिए तो आपको कोऑपरेट करेंगे।